जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में मैं आप मन के स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, अभी आए हैं मैं अपन मइके। कल शादी में गे रहें संगवारी हो, तो अभी कति रुके हैं रात के। ये देखो संगवारी हो, मैं अपन जिंदगी में पहली बार आज छत्तीसगढ़ी लुक क्रिएट करे हूँ। ये दे ज्योति गइस हे संगवारी हो, आगे अपन ब्लॉग के माध्यम से देखे मिलही। तो ज्योति गइस हे ना अपन स्कूल के तरफ से बाहर डांस करे, मतलब जांजगीर जिला में ही गे रिहिस हे कृषि मेला, कृषि महोत्सव में डांस करे। तो ओकर जो छत्तीसगढ़ी गेटअप रहिस ना, सब ला मैं हर आज मैं क्रिएट करे हूँ, सब ला मैं ओकर लिए हूँ। तो बताओ संगवारी हो, कैसे दिखत हो कमेंट करके। पति तो धर दी तो मोबाइल डाला, कैसे दिखत तेला। पति थोड़ा मोबाइल पकड़ाओ संगवारी, देखिए आप मन कि मैं कैसे दिखत हूँ और कमेंट करके बताहू। मोर बहुत बहुत ज़्यादा शौक है संगवारी, मतलब जब से मैं यूट्यूब में आया तब से मोर ये शौक रहिस कि कोई दिन मैं छत्तीसगढ़ी ऐसी मतलब ओकर वेशभूषा पहनों करके बहुत बहुत शौक रहिस हे, बहुत दिन के, बहुत मुश्किल से आज शौक पूरा हो पाए। बन गे, मैं गाँव आ गे था, रुक गे था, साड़ी पहने मिल गे। तो चलो आप मन देखो कि मैं कैसे दिखत हूँ ना, है ना। तो ये देखो संगवारी हो, कुछ इस प्रकार से हवों मैं। ये देखो, दूसरा जाके दिखात हूँ। कैसे लगत हो बताओ कमेंट करके। देखो, और नहीं कर रहा? कर। संगवारी हो, कैसे दिखत हूँ ना, अपन कमेंट करके बताओ। और पति देव के रिएक्शन बताओ, जब पहली बार देखिस ना, तो कैसे रिएक्शन रहिस, तो पहली बार देखे था। एक नंबर। एकदम खुश होकर से देख के, क्योंकि बहुत बहुत दिन के लिए बोले रहे कि हाजी मैं साड़ी पहनते हैं ऐसे, मतलब मोर बर गहना लेबे, ऐसे लेबे के कहत रहे बहुत दिन के ओला। और बहुत दिन के कहत रहे, लेकिन ये शौक अपन पूरा नहीं पाते से, फाइनली ये शौक पूरा हो गया मोर। लेकिन हर एक चीज़ पूरा नहीं पहना हो भाई, कुछ कुछ स्किप है, जैसे कि चूड़ी वगैरह चेंज नहीं कर, जैसी वैसी ब्लाउज भी जैसी घर में पहने रहे नॉर्मली वैसे ही पहने हो, लाल वगैरह कलर के नहीं पहने हो। अभी हम घर जाने वाले हैं संगवारी हो अपन ससुराल। तो चलो आगे अपन ब्लॉग के मजा लो। संगवारी हो, ये देखो ज्योति आज छत्तीसगढ़ी गेटअप में हवय। चिन्हारू नहीं, आप मन चिन्हारू नहीं पाते या ज्योति हवय। आज है ना संगवारी हो, जांजगीर के कृषि मेला में डांस करे गइस हे अपन स्कूल के तरफ से। और आज मतलब कुछ सम्मान पत्र भी मिले गए, पाछू बताही, लेकिन अभी कुछ बतात नहीं। अभी जस्ट आइस हे संगवारी हो, रात के 8 बजत हे, अभी मन घर आइस हे। और टीवी वगैरह में मन के कार्यक्रम हाथ से बोला थे, लेकिन हमन देखे नहीं है। कौन कौन टीवी में के कार्यक्रम में देखे, कमेंट करके बताहू। हमार तरफ तो लाइट गोल से संगवारी हो, नहीं देखे हैं, मोबाइल में देखे बर मिलही, न्यूज में देखे मिलही आप मन ला। तो कौन कौन देखे हो ज्योति के, बताओ कमेंट करके। संगवारी हो, ज्योति अभी कृषि मेला मतलब जांजगीर से आइस हे भाई, अपन तो अपन झोला झंडी खोलत हे, ते देखो तिजोरी ले का का निकलत हे, दे इतना सारा सामान निकलत हे, कुछ कुछ। टिकली फुंदरी सब चीज अपन ना। संगवारी हो, हमर घर में आज लाइट नहीं से, अभी लाइट आइस हे, 2-3 बजे से लाइट गोल गोल होल होए होए, अभी कब बज गे गा? सॉरी संगवारी, 8 बज के बोल दे रहे, 8:30 बोल दे रहे, 7:30 बजत हे अभी। तो सब ओकर मेकअप से करके सामान। संगवारी हो, देखो ज्योति के इनाम वगैरह दिए गए ते वाले दे, और सब कोई देखत हे संगवारी हो, देखो। एन पहचान नहीं पाते अपने, मतलब उतना अच्छा दिखत हे, एला कब एकदम हमेशा सिंपल में देखे संगवारी हो, आज एकदम छत्तीसगढ़ी गेटअप में हवय ना, एकदम छत्तीसगढ़ी गेटअप में चिन्हारी मिलत हे। देख, कहाँ चले मिलत हे? पापा ते कछु, पापा ते कछु बोलबे का? नहीं बोलो बेटा। पति देव, ते कछु बोलिहा जी? और डरपोकना है। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस बताओ कमेंट करके, अति फोटो दिखा दो। कैसे बेसन के मस्त बनाएगा। ओकर से मैडम कहा टेप कर देना रहिस हे। हमन बनात हन आलू चिप्स, देखा हे तो संगवारी हो। अब देखत हन, ये फूलथे धानी फूला, चल डाल के दादू कितने अच्छे हैं। अउ कर दादू बा। देख ना जी। भाई कितने अच्छे होते दादू बा। थोड़। संगवारी हो, अब देखात हन आप मन ला कैसे फूलथे, हमन बनाए खुद के। ये देखा संगवारी हो, कतका मस्त फूलथे। हाँ, मस्त। आलू कस होथे। ए हाय वाय, काय जी? कैमरा ठीक से रखा नहीं यार, मोला बनत नहीं। हाँ, निकाल के फोटो खींचना। कहाँ रखा है? आलू चिप्स। लाल लाल भुंजा। लालो चिप्स। हाँ। भाई बेटा फिर पूरी पूरी बचा ली। सीधा हो जाए।